तो गावाना गावाना रोट तरहनी गनो ना भइले गावाना गावाना रोट रही गनो ना भइले चलो गइले पिया परदेश गया रे चलो गइले पिया परदेश गया रे चलो गइले कि कर खाती सोजी धोजी सिंगारवा सपना कोइले कि कर खाती सोजी धोजी सिंगारवा कि कर खाती सोजी धोजी सिंगारवा सपना कोइले लागल करे जावे में ठेस बजावे लागल करे जावे चलो गइले पिया अंतरा में तनी मनी पलट जाए के बाद आजू के गइल का जाने कोही आई है राजा जी नैहर में दिना काटल बन जाई साजी कि दिल में दर्द देख के चल गइले अखिया के सोझाऊ निकल गइले दिल में दर्द देख के चल गइले अखिया के सोझा से निकल गइले उनका बारे में तोर माता घरे रहेला उनका बारे में सोची अखिया लो रइले उनका बारे में सोची अखिया लो रइले भेजबो ना कइले सोना दे सदया रे भेजबो ना कइले ये बोल चल गइले आज बिहार में भी उत्तर प्रदेश में भी एगो काम हम सुना देते विकास भैया और ये गीत हमरा विधायक जी के स्वागत में हुई धाजा धर्म के जग में लहरावले मोदी जी धाजा धर्म के जग में लहरावले मोदी जी अपन राम जी के मंदिर बनवाले मोदी जी अपन राम जी के मंदिर धाजा धर्म के जग में लहरावले मोदी जी मोदी जी मोदी जी श्री राम जी के मंदिर बनवाले मोदी जी श्री राम जी के मंदिर तो गोलू छोटू विकास के हंसवले मोदी जी छोटू विकास के हंसवले गोलू छोटू संतोष के हंसवले मोदी जी अपन राम जी के मंदिर कितना लोग खुश बा
इना के हम आप देख रहे हैं विनय वीडियो फिल्म के माध्यम से। एक बार मोदी जी के नाम पर ना जौन काम आज के देश में हो रहा बादशाह सब चीज में वो खातिर हाथ उठाई सब भाई। आज ये पगड़ी बढ़ले होखे, जे मोफलर ले ले होखे, जे गमछी ले ले होखे, सब जने को ना हाथ में लेके जे नहीं खेले दूसरा के छीन लेबे। तो अपना राम जी के मंदिर बनवाले मोदी जी, अपना राम जी के मंदिर बनवाले मोदी, अपना राम जी के मंदिर बनवाले मोदी। ध्वजा धर्म के जग में लहरावले मोदी जी। नाचा जी हमार कोनो पार्टी नहीं थी। जय श्री राम। सुन लो कौन पार्टी बा हमार। रुक जाए राजन भैया, आज यूट्यूब वाला भाई रिकॉर्ड कर कि हमारे कौन पार्टी बा। हटा हो मैडम, हटा जा हट। सुन लो, विकास में नीतीश जी, विकास में मोदी जी, हिंदुत्व में मोदी जी, हाँ यूपी में जोगी जी, कलाकार के माने वाला लालू जी। सही। हाँ एनडीए भी कलाकार के माने ला। बाकी हमारे एगो दल पर जानो तर कौन खिलावाड़ी दल। जितना खेले वाली बड़े सब अगला साल से चुनाव हमारे एगो पार्टी बनौले बनी हम। हाँ जी। जौना पार्टी के नाम बा खिलावाड़ी दल। खेलवाड़ी दल। जौना में तहरा नियन खिलावाड़ी हुई है। कैसे यहाँ से सीट के आप देख रहे हैं विनय वीडियो फिल्म के तो माध्यम से। अपना राम जी के मंदिर बनवाले मोदी जी, तो अपना राम जी के मंदिर बनवाले मोदी। अब हो गई, अब तनी हटी सब। रवा साहब का काम हम तैयार बने। ओहो जवान हो खेती। विकास भैया की ओर से बहुत बहुत आशीर्वाद, क्या बात है। बहुत बहुत सम्मान देने विकास भैया। हाँ जी। माई समनाइब के राज पद प्रतिष्ठा जीवन भर बनो रहो। जीवन भर जीवन भर। ये गाने का के बा ये है दोसर ना ना। एगो गाना के फरमाइश भी आई बा कौन कि तोहरा पके हुता के तो वो मोदी जी वाला भी होई होई जरूर होई जरूर। बाकी समय से। हाँ जी। अभी एगो गाना के और भाई हमारे फरमाइश कोइले बड़े कौन तनी माइनर होई का भिखारी बेटे के आ हुड़का बाजे के छे। बस। एगो गाना हमर नया सुननी है सब है कि ना? हाँ जी। ना सुनो है बता सुन लो, बजा दी तनी हृदय भैया। कौन हो